आदिम जाति कल्याण विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा ह प्रयास आवासीय विद्यालय के करिन हवे निरीक्षण। बुनियादी व्यवस्था बर कलेक्टर ल दीन हवे दिशा निर्देश। आदिम जाति, अनुसूचित जाति और पिछड़ा वर्ग विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा ह सड्डो स्थित प्रयास आवासीय विद्यालय के निरीक्षण करिन। ये मौका में विद्यालय में जेईई, आईआईटी प्रतियोगी परीक्षा के तैयारी करने वाले छात्र मन से चर्चा भी करिन। श्री बोरा ह किहिन कि छत्तीसगढ़ में इतिहास ऐसे रहिस हे कि यहाँ के लइका मन बिना कोनो मदद के भी तैयारी करके बड़े सफलता प्राप्त करथे, काबर कि यहाँ एकलव्य के इतिहास रहे हे। उनकर कहना रहिस हे कि लइका मन ला शिक्षा में प्राथमिकता के साथ में लक्ष्य बना के काम करना चाहिए, तभी ओमन ला बड़े सफलता मिल सकत हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि राज्य सरकार ह प्रतिभाशाली लइका मन ला हर तरह से मदद करे बर तैयार हे, ताकि दिल्ली या बम्बई जैसे बड़े शहर में जाके भी यदि ओमन ला कोचिंग लेना हे, तो ओकरो बर सरकार कोई न कोई तरह से सहायता उपलब्ध करा सकत हे। सोनमणि बोरा ह आवासीय विद्यालय में भोजन, आवास और दूसर प्रकार के बुनियादी सुविधा के भी निरीक्षण करिन और स्थानीय कलेक्टर ला कोई भी समस्या के तत्काल समाधान बर निर्देश जारी करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।